दोस्तों, आप लोगों के बीच मैं एक नई गीत लेकर आया हूं जो बिजली का हड़ताल हुआ था और जिससे ढेर सारी समस्याएं आई थीं। उन समस्याओं को मैं आप लोगों के बीच में गीत के माध्यम से प्रस्तुत कर रहा हूं। सहयोग कीजिएगा, शेयर कीजिएगा, सपोर्ट कीजिएगा। कि जनता परेशान बा, कि जनता परेशान जनरेटर में, जनता परेशान जनरेटर में, मस्त बाड़े बाबा बुलडोजर में। जनता परेशान जनरेटर में, मस्त बाड़े बाबा बुलडोजर में। कि सरकार से लड़त हुए बिजली कर्मचारी, सरकार से लड़त हुए बिजली कर्मचारी, बीच में पिसात हुए जनता बेचारी। बिजली विभाग भइल प्रेशर में, बिजली विभाग भइल प्रेशर में, मस्त बाड़े बाबा बुलडोजर में। जनता परेशान जनरेटर में, मस्त बाड़े बाबा बुलडोजर में। कि बड़ बड़ शहरियन के कटे ना कनेक्शन, बड़ बड़ शहरियन के कटे ना कनेक्शन, गौवा से होला काहे तोहके रिएक्शन। बड़ बड़ शहरियन के कटे ना कनेक्शन, गौवा से होला काहे तोहके रिएक्शन। यूनिट बतावे नहीं मीटर में, यूनिट बतावे नहीं मीटर में, मस्त बाड़े बाबा बुलडोजर में। जनता परेशान बाड़े, जनता परेशान जनरेटर में, मस्त बाड़े बाबा बुलडोजर में। नौहा परेशान बाड़े बिजली ना आइल, कैसे फेसबुक चली बंद बा मोबाइल। नौहा परेशान बाड़े बिजली ना आइल, कैसे फेसबुक चली बंद बा मोबाइल। बैटरी भी गइल इन्वर्टर के, बैटरी भी गइल इन्वर्टर के, मस्त बाड़े बाबा बुलडोजर में। जनता परेशान जनरेटर में, मस्त बाड़े बाबा बुलडोजर में। चूल्हा फूके उहो जे करे बाड़े इंडक्शन, चूल्हा फूके उहो जे करे बाड़े इंडक्शन, नैकी बहुरियन के बढ़े डिप्रेशन। चूल्हा फूके उहो जे करे बाड़े इंडक्शन, नैकी बहुरियन के बढ़े डिप्रेशन। आग नहीं जलताड़े हीटर में, आग नहीं जरत बाड़े हीटर में, मस्त बाड़े बाबा बुलडोजर में। जनता परेशान जनरेटर में, मस्त बाड़े बाबा बुलडोजर में।